आमर कॉलेज रो सब पिला टुकिल माने क्या जे बस रो उतरी पले गनो आज जो छे आमर कॉलेज रो सब पिला टुकिल मानकर संगे पिकनिक करी जनता बस रे बसलु हेते लोग नहीं आसीथि तो आमे सकाल सकाल जो तो बेसी ठंडा लागुतिला तापर आमर कॉलेज पाके पहुंची गनो एटा आमर कॉलेज के आमर कॉलेज करी सके तापर रमेश मई बस रे बसी गन एबे तो पिला टुकिल माने बेसी भिड़ थिले एंता ठंडा लागुतिला जे नहीं कहना मुई यार रमेश कैप पिनि थिनो ना तापर धर्मगढ़ पाके उतरी गनो केनता की टिफिन करबार थिला हमें जो 2 बाजी गना तो फाइनली आमे हेलो पॉइंट पाके पहुंची गनो एते नजारा जनता थिला नहीं कहना जनता भल दिसुतिला एंता पाके गले बेसी डर लागुतिला तापर बेसी टाइम हे जिथिला ना सेते लागि आमे खाना खै गनो रमेश तो चिकन संगे भात के सरसट घिचुची मुई भी खैसार लाके टिके बुली गनो तापर सिंधेर वाटरफॉल के जीवा लागि बस रे बसी गनो जनता घाटी रे बस नहीं चढ़ी पारला के सब पिला टुकिल माने बस रे उतरी गनो जनता पहुंचला के बस रो उतरी करी 1 किलोमीटर चली गनो सिंधेर वाटरफॉल पाके देखो हमर कॉलेज रो पिला टुकिल माने धन की धार सब जो छन फाइनली पहुंची गनो ई पाके तो आरु बेसी डर लागुतिला तले हेती बोले तो आरु माने नहीं थेना हमर कॉलेज रो पिला माने जेते सरदा जे तल के पोले जिथिले ना तापर आमे भी तल के गनो मोर पार्टनर संगे पहुंचला के बुआरे सब फोटो एका काढी होतिले ना और पार्टनर गोटे आसी कर गीत गोटे कहि देले तो मोर दिल खुश हो गला जा होछन हमर फर्स्ट मुलाकात सांग गोटे जिनता की बस रे भेटले आसनो जेई पाके गोटे अजगर सांप गोटे के मारी देथिले।